नैहर ससुरवा में हो गेले चर्चा खर्चा हो गेले तेल। नैहर ससुरवा में हो गेले चर्चा खर्चा हो गेले तेल। कैसे बतैयो रे दिला के बतिया पिया हो गेले फेल। कैसे बतैयो रे दिला के बतिया पिया हो गेले फेल। नैहर ससुरवा में हो गेले चर्चा खर्चा हो गेले तेल। नैहर ससुरवा में हो गेले चर्चा खर्चा हो गेले तेल। कैसे बतैयो रे दिला के बतिया पिया हो गेले फेल। कैसे बतैयो रे दिला के बतिया पिया हो गेले फेल। खातिर रहबै सखी पियावा के घरवा हो। 4 दिन से भीतरी हमर लागलै पोखरवा हो। ए सखी किए खातिर रहबै सखी पियावा के घरवा हो। 4 दिन से भीतरी हमर लागलै पोखरवा हो। चुमा चाटी में धरैलै रे सखिया यारबो चल गेलै जेल। चुमा चाटी में धरैलै रे सखिया यारबो चल गेलै जेल। कैसे बतैयो रे दिला के बतिया पिया हो गेलै फेल। कैसे बतैयो रे दिला के बतिया पिया हो गेलै फेल। सखी नैहर हम जइबै रे उहे पर नून रोटी खाई पी के रहबै रे। ए सखी होतै बिहनवा सखी नैहर हम जइबै रे उहे पर नून रोटी खाई पी के रहबै रे। नैहर ससुरवा में हो गेले चर्चा खर्चा हो गेले तेल। नैहर ससुरवा में हो गेले चर्चा खर्चा हो गेले तेल। कैसे बतैयो रे दिला के बतिया पिया हो गेले फेल। कैसे बतैयो रे